जय जोहार संगवारी हो। तो आज मैं धनेश के चैनल से और सीजी कॉमेडी कृष्णा के चैनल से बहुत सारा शॉर्ट वीडियो लेके आया हूँ। तो चलो वीडियो शुरू करथन, वीडियो में लास्ट तक बने रहना, काबर कि कई वीडियो एकदम नया है। सीजी कॉमेडी कृष्णा के तो लगभग सभी वीडियो नया है मोर लिए, और तुम्हारे लिए भी नया है, काबर कि वो वीडियो नया ही है। उनमें कुछ एक दो वीडियो है जो पुराना है, लेकिन मोर लिए नया है, एकर सेती बोले हूँ, काबर कि मैं अभी तक देखे नहीं रहा हूँ वीडियो ला। तो चलो वीडियो शुरू करथन। और जो धनेश के है वो वीडियो पूरा तरह से नया नहीं है, कुछ वीडियो एक आध नया है, बाकी तो सारा पुराना ही वीडियो है, लेकिन वायरल वीडियो है, एक से बढ़कर एक है। तो चलो वीडियो में लास्ट तक बने रहना। वीडियो पसंद है वीडियो लाइक करना, चैनल पर नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलना। भैया, हमला पलंग तो ये पहला वीडियो है धनेश के चैनल से। Bed, bed. ओ अच्छा, बेड। चलो चलो, दिखाता हूँ। ठीक है भैया, लगाता हूँ बाद में ना। क्वालिटी पलंग। ये देख भैया, एकदम टॉप क्वालिटी के पलंग, मजबूत पलंग। अरे, सागौन के लकड़ी से बने हुए पलंग, स्पेशल वाला। चार पांच झन सुतबो तो चरर मरर थोड़े करही? हैं? चार पांच झन? अरे माई पिल्ला, 10-12 झन कूद दूं ना, तभो ले नहीं टूटा है पलंग। सैंपल दिखाओ। दिखा। ए छोटू, अरे छोटू छोड़ ना यार, मैं ही कूद के दिखा देता हूँ। अभी टूटही। जय बजरंग बली। दुनिया के मनखे मन ल चोदू बनाथे। जब सामान मजबूत नहीं तो कार फेंकत हस। दूसरा वीडियो भी धनेश के ही चैनल से। हेलो। अरे मैं कका सेवक बोलत हँव। हाँ हाँ, जान रहे, बताओ ना। लिखा में का? धने जल्दी आ, यहाँ गाड़ी ठोका गे, पैसा मांगत हे, जान से मारे धमकी देवत हे। का? इतना मार मारहूँ, नहीं समझ आ जाही तुमन ला, बता। वाह। जल्दी लागत, धनेश एकदम जल्दी आते हैं। अरे कोन हरे, कोन हे, जानत हस ओला? अरे नहीं चिन्हे ओला गा, हमन कोन हे त? बात करा। हेलो। हाँ सुन बे, ते कोन हरस, का हरस, कहाँ रहिथस, ओ सबसे मतलब नहीं है मोला। बेटा अगर वो दोनों झन ला खरोच भी आही ना, मारहूँ चार गिनहूँ एक, समझ गेस ना? हाँ, बाजार चौक के पास आ, कितना कांचन बनत हस ना ते? आ, ते बाजार चौक में देखत हस। रुक सारा, आवत हूँ, रुक। मनीष, दीपक, अबे कम से कम 20 आदमी लेके बाजार चौक पहुंचो रे। दहशत वाला दिन वापिस लाना है। अरे हाथ पैर तोड़ना है, जल्दी पहुंचो। बढ़िया चलाई करता है। हाँ, तो देखो तो फिर अपने मन की गाड़ी में ना। दिखाई नहीं है। ये देखो बाजार। ए बेटा, वो दे, आगे धन चलाओ। आगे का मोर आदमी मन? कोई नहीं आए। ये देख। अभी आ जाही, अभी आ जाही। दे, धोखा दे दी तोर दोस्त मन। कतेक कतेक के नुकसान होए हे? पूरा बाजार वाजार टूट गया रे, 2000 दे। 1500। मौके के नजाकत समझत हे। 1500? हाँ, बात हो गए, सेटलमेंट हो गए, लड़ाई झगड़ा कुछ नहीं रखे, 1500 दे दो। चल, एती आबे ते। कर चुके हो। हाँ भाई। मौका देख के सही पलटी ले, नहीं तो पिटाती से अच्छा है पलट जाओ। वीडियो भी धनेश के चैनल से। हेलो। अरे यार तुम आ जाओ। अरे यार तुम्हारा कतेक टाइम लगथे यार, तुम्हारा समझ नहीं आवे। अरे यार, आ जा रहिते निपोर, अभी तक ते बार बार फोन लगाथस, जना मना धर के भाग जाबो तैसे। अरे जल्दी आओ भाई तुमन हा। अरे त रखबे तभे त आबो जी। अरे यार, तुम ए दे, दारू की पेटी ले जाते। चल यार। हेलो साहब, C04 KL 54 में एक पेटी जावत हे। साले लोखंड के पेटी मंगाए त जी। कका सुन ना, चार पौवा पहली तिरिया देबे, नहीं तो जूठा मन के हाथ लगही ना, सारा ढक्कन सुंघे ल नहीं मिले हमन ला। सुन ना, रोकबे, सुन। हाँ, हाँ। ये काम से। पुलिस आथे का यार? अब हाथ पड़ा थे धने। ए दादा, पुलिस आगे कका, पुलिस आगे। अबे साले हो, यादव, गाड़ी चेक कर। का होगे साहब? अबे, मोला पक्का खबर मिले, साले पेटी पेटी दारू लेगत हस तैं, हैं? यादव, चेक कर। अरे, हमन काबर वइसना काम करबो सर? हमन पारिवारिक आदमी, कइसे कका? हमर घर में बर बिहाव माढ़े, माँ कसम, हमर फूफा के शादी हे। साहब, ए दे एक पौवा अउ एक पेटी तको हेवय। कका तो गायब हो गए। माँ कसम मैं नहीं जानँव, ए कका खरे। कका कहाँ गए? कका कहाँ गए? ये दोगला आदमी है। चल बे। जो है ते सब धोखे वाले। अब ये चौथा वीडियो है, ये भी धनेश के चैनल से है। ओटीपी। 6264। ये तो कका है। या कका, ते कब से रैपिडो में काम करे धर लेस या? अरे का करबे गा, पेट पाले बर तो करेच बर लागथे। ले चल बैठ तो। हाँ, चल। ले चल बैठ। ले जी, पहुंच गया तो। पैसा। अरे धन्यवाद कका। कतना होइस कका? 130 रुपया। ले चल ठीक है, मैं घर जा काकी ल दे दूंगा, तोला दूध दारू पी देबे निपोर। अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। ले चल ठीक है, जात हूँ। मारे वाले कोई बात नहीं इनसे। ए कका, ते काली खुले अब ये पांचवा वीडियो, ये भी धनेश के लिए। अरे मोला नहीं, पुलिस वाला मन तको जान डरे निपोर, आवत लेगे बर। ओ दे कका आगे। जल्दी भाग। अरे, अरे, अरे। ले। हे राम, तो फंसाइस हे। अरे का साहब, एक स्टार तो मैं तोला दे दूँ, 2000। अरे सर, वो खुद है। दुनिया के मनखे मन ल चोदू बना। ते भी हमेशा फंसा के भी ठगाए। अरे ये भी बैठ ना यार, ते तमाशा बैठ। दारू पी। माँ कसम तोर दारू कहीं। अरे बैठ ना, नहीं बोल रहा। अरे। तमाशा करता। चल ना यार, तहूँ। तीन सवारी चालान कटही। यार, तहूँ एकदम चल स्टार्ट कर। भैया, कहाँ जात हव धनेश? अरे मड़वा नाचे ल जात हन यार। हैं? अरे अउ कहाँ, वहाँ हरदी गाँव जात हन। वहाँ एक झन बैगा हे ना, जो हाथ गोड़ के टेड़ेक मेचेक ला ठीक करथे। बदला में एक ठो पौवा अउ मिर्चा पाकिट लेथे। उहें लेगत हंव दे तमाशा ल धर के। हमू मन जाबो। अरे, का मोर मुड़ी में चढ़ के जाहू, जाओ दूसरा गाड़ी में आहू पाछू पाछू। हाँ। हाँ, जल्दी आओ, जल्दी आओ। अच्छा, ये। आजा, आजा बाबा। अरे, सीधा रेंगे के कोशिश करे कर ना। चला, बैठ एती, ओती मुँह करके बैठ। ठीक हो ना? ठीक हो ना? ठीक। पौवा मिर्ची लाए? हाँ, हाँ, लाने दे ना। ए दे पौवा, वो दे मिर्ची हे। अच्छा, ला। ये का? ये कौन से फूंक झाड़े भाई? एलपी। ये रे, मिर्चा डाल दिस। आँख खोल। हो गई ना ठीक? अच्छा इलाज है भैया। साले तू। पौवा मिर्ची। अब ये सातवां वीडियो, ये भी धनेश के ही चैनल से है। थोड़ी ना रे। ओ सब ल छोड़, मोला लगत हे मोर माँ बाप ह मोर शादी कराच के ही मानही। अरे यार, तोर घर वाले मन बइहा पगला हे का? हैं? एक बात बता, दूसरा लड़का देखत हे, ओकर जमीन जायदाद देखत हे, ओकर बाद ये देखत कि ये हमर बेटी ल खुश रखही कि नहीं। तो वो तो खुश तो मैं भी रखहूँ रे भाई, मोर में का प्रॉब्लम हे? मैं का लुलवा कोलवा दिखूँ? मैं वो सब ला नहीं जानंव, मोला सिर्फ तोरे से ही शादी करना हे, तो चाहे मोर मोहनी भी खिला दे। चल, मैं तोला कॉल करहूँ, घर के बाहर आबे चुपचाप। हेलो, काका माल मोहनी खिलाए बर? हाँ, बनवा डारे। देख के खाबे, बहुत स्ट्रांग माल हे। चल ठीक हे, मैं सब देख लूँ। हाँ, जल्दी घर के बाहर आ। जल्दी ला, जल्दी, पापा नहीं, जल्दी ला। ये दे, पापा नहीं। चल। स्ट्रांग। पहले की तो बहुत स्ट्रांग मोहनी। ये भी धनेश की चैनल से। मछरी खाबो ना, मछरी। अरे, पहले पसंद तो दे निपोर। बढ़िया बने। खाबो मछरी। हाँ, ले जा, जा जल्दी जा। हाँ, सीधा जान दे, सीधा, हाँ, हाँ, सीधा, सीधा जा। हाँ, ले, आजा, आजा, हो गया, आजा, आजा, आजा। अरे, 4-5 किलो फंस गयो रे। खा चीज हे, तुरंत 4-5 किलो फंस जाही। खाए के चीज नहीं होता, काय? वो धने फंस गए। कुछ और फंसे। ए काका, माँ कसम। देख के लगा 40-50 किलो खोई, चल, चल। देख के खींचबे काका, भागे मत। अरे काका जिंदा हे रे। ये ले आ, सेवा के। जल्दी निकाल, नहीं भाग जाही। आना तही निकाल। रुक, मैं आता हूँ। पानी के अंदर बुड़ के का करत रहिस हो? आखिरी वीडियो हे धनेश के चैनल से, बाकी वीडियो कृष्णा सीजी कॉमेडी के। रुक, रुक, रुक। की होना? कहाँ जात हस? घर बर टीवी ले ल जात हूँ धनेश। हाँ, ले चल, चल। नगद लूँ धनेश। ए, चल, चल, बैठ, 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 तुरंत बैठ। भैया, मोला मोर घर बर टीवी लेना हे, अच्छा एक नंबर टीवी दिखाते। ये काका, ये फ्रिज तो एक नंबर लगथे यार, माँ कसम। बढ़िया हे रे, मैं ओती देखा। हाँ, ले जा। ये काका, ए, ए, रा, रा, रुक, रुक। ये रे, टीवी फोड़ी लगथे। हो जा, पागल हे काय में? चल। ले। ये फंस गया सी। ये तो पागलपंती हे सरासर। सात वीडियो हे सीजी कॉमेडी कृष्णा के चैनल से, जो कि एकदम नया नया वीडियो। चलो शुरू करते हैं। सीजी कॉमेडी कृष्णा। अरे टूरा, मोर डोकरा के डोकरा, ओकर डोकरा के डोकरा, ओकर डोकरा के डोकरा, खेती किसानी करे हे, अउ तहूँ ल करे लागही। नहीं जाओ, मोला करना चाहिए खेती किसानी, मोला सीखना चाहिए खेती किसानी, मैं नहीं जाओ। वो दारी त हमर घर खेती नहीं डोकरी। चुप ना डोकरा, ठगात होय टूरा ला। चल बे, नांगर जोत के आबो जल्दी। मैं नहीं जाऊँ, टूरी लेगना। मैं कर जाऊँ टूरा, लेडीज मन नांगर जोतथे। तो जाहूँ नहीं टूरी, लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट बोलत रहिथो। चुप बे, हमन मर्द आयन। देख बेटा, आज कमाएगा तो कल खाएगा मेरा बेटा। नहीं तो रोज दिन लांघन सुतथन का वो? अरे किसान के बेटा हस रे, तोला किसानी करे लागही। मैं किसान के बेटा नहीं हों, तोर बेटा हरों। ट्रैक्टर में जोतवा लेन गा, मोला काबर दरनहू कथस? हाँ, ट्रैक्टर के पैसा ल तहान तोर ददा दिही। उही तो हरे का वो? आई, सॉरी बेटी, सॉरी। कोई बात नहीं दई, बिना हाड़ा के जीबे। का ट्रैक्टर में बे? का ट्रैक्टर में? जब तक मोर भुजा म दम हे, तब तक मैं खेत ला नांगर में जोत लूहूँ। जा ना गा त, जा ना, मोला काबर रोकत हस? अरे बइला नइये, एतका बेले में चल दे रहते। बइला नइये त मोला काबर लेगहू कथस? तिही तो मोर बइला हस रे मोर जान। हाँ, बइला? बाबू, ते मोर ऊपर अत्याचार करत हस बाबू, ये बाबू। अरे अभी नांगर नइ सीखबे त कब सीखबे बे? मैं नइ सीखों, मोला नइ सीखना हे। ये डोकरी, ये रेंगत नइ हे। बने कोचक ना, लौठी मड़ई लगे हे, कोचक। या हा, ये रंग देखे तो कोड़िया बइला मन नाचथे। कोचक ना डोकरा, हुदर, हुदर। जलात बाबू। सीजी कॉमेडी कृष्णा के थोड़ा सा लंबा है वीडियो। बेचारा डोकरा, बने जोता खेत नहीं जाओ खातिर चलो पूरा बैंड से काम करवा दे। वाह रे। दूसरा वीडियो है सीजी कॉमेडी कृष्णा के नाम से। दई, ए दई, आ तो वो। अरे का हो गे रे लपसेटी कहीं के? मोबाइल ला धर, मोर पार्सल आत हे, रस्ता पूछही त बता देबे। हैं? काय पार्सल रे? पार्सल वो पार्सल, ऑनलाइन सूट मंगाए रहेंव ते आवत हे। कतका बेर फोन लगाही रे? ते काय करत हस टूरी? मैं नहात हों, धर, अभी फोन लगाही बता देबे। ये टूरी जो भी मोला थमा दिस। Hello. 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 Hello, hello, hello. हाँ, हेलो, हेलो। हेलो, फूलमती बोलत हो का? नहीं, मैं फूलमती के दाई गुलमती बोलत हों। हाँ, दाई, ये ओकर पार्सल आए हे, कोन जगह आना हे? देख ले न भैया, तोर हिसाब से कदे कर आबे ते। आ, वो ते अपन घर के रद्दा ल बताबे तब तो जानहूँ, वो पार्सल छोड़हूँ तब तो। आय? हमर घर तो बीच बस्ती में हे गा। आ, वो बीच बस्ती में रहा चाहे तरिया पार में रहा, ते अपन रद्दा बता। हाँ, हाँ, ले ना, आ सीधा सीधा आ। हाँ, हाँ, आत हों, आत हों, फोन ल मत काटबे। हाँ, ये मंदिर कर आ गेंव वो। हाँ, हाँ, मंदिर कर पहुँच गे बेटा। हाँ, जा, जा, पूजा पाठ कर ले। अब वो मैं घर ले पूजा पाठ करके आंव, रस्ता ल बता। हाँ, हाँ, वो मंदिर कर ले बिजली खंभा दिखत बेटा? बिजली खंभा? हाँ, हाँ। हाँ, वो बिजली खंभा करा। एक बार बैठ, अरे। आ गेंव वो, आ गेंव, आ गेंव। हाँ, वो बिजली खंभा में नहीं बेटा, वायर एक कन झूले हे, एक कन कोचक देख बेटा, हमर लाइन कैसे कैसे होत हे। सुन डोकरी, चुपचाप अपन एड्रेस ला बता, पार्सल छोड़ना हे मोला जल्दी, दूसरा करा जाना हे। ओ खंभा कस दिखत बेटा? खंभा? हाँ, हवे, हवे, हवे। ओला मिही बनवाए हों बेटा, मैं पंच हरंव, बने बने हे नहीं? ते डोकरी पंच रहा त सरपंच रहा, मोला झन बता, रस्ता बता। हाँ, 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 ले, ले, ले बेटा, उहाँ ले, दू हाथ धुरिहा, जेवनी हाथ में आ जा बेटा। आत हों। ये दूसरा वीडियो अच्छा लंबा है। आ गेंव तो, आ गेंव, तोर घर कर आ गेंव। नहीं बेटा, वो घर नहीं होय हमर, उहाँ हमर कटोरी छूटे हे, नान लेबे तो साग लगे रहिस ओमन। सुन डोकरी, बता, मोर दिमाग खराब होगे तोर बर, हट वाला मोर, कैंसिल, कैंसिल। आज के बाद पार्सल वार्सल मंगाबे, ठीक नहीं, बता देंव। आगे का वो? नहीं जानों बेटी, का कैंसिल, कैंसिल कथे? Hello, hello. सुन टूरी, तहूँ ल चेतात हों, आज के बाद कहूँ हमर कंपनी पार्सल वार्सल मंगाबे ना, ठीक नहीं, बतात हों, मैटर हो जाही तोर सब, बतात हों। हो गया ऑनलाइन, अब कभी नहीं आई कोई भी इतना पकाई। तीसरा वीडियो कृष्णा कॉमेडी चैनल से ही। ए रोगहा बस के अब्बड़ लेट हो जाथे यार। कहाँ तो जाना रथे, जो जन पर जाथे या, ये बस ह घलो। ऑटो ही घलो नहीं चले का या? चलत होही बहिनी, आजकल तो गांव गांव कोरी कोरी ऑटो। हाय रे मोर रामकली, एको दिन तो मोला 10-20 कमा के दे बेटा। तोला मैं चलाहूं रे भरर भरर, पैसा कमाहूं रे गरर गरर। अरे डोकरा। अरे बाप, सवारी, चल मोर रामकली। चल रे मोर सुंदरी, सवारी दिखत हे। दोनों जन चलो, इकट्ठे आओ, बैठो। ए दीदी, आओ, आओ, कहाँ जाओ? आओ, आओ, आओ। अबे साले, मोर सवारी हे। या, डोकरा, मैं पहिली आंव, मोर सवारी हे। ए, आज बोनी बट्टा नहीं हे, मोला लेगन दे सवारी ला। मैं काय करों जी? तोर बोनी बट्टा नहीं होय त, मोर सवारी हे। तुमन का झगड़ा होत हो भैया, एक झन लेगो। झगड़ा मत हो भैया, हमन एके गांव जाबो अउ एके ठन में जाबो। आओ दीदी, आओ, आओ, मोर नवा गाड़ी हे, डोकरा जुन्ना गाड़ी, आओ, मोर में आओ। काकर जुन्ना गाड़ी बे, काकर जुन्ना गाड़ी हे, साला मरही। ते ज्यादा मत झन कर डोकरा, बतात हंव, मोर सवारी लेगहूं कथस। साला वो मोर सवारी हे, तोर सवारी नो हे। ए मोला ताव झन देखा, बतात डोकरा। ए भैया, ए भैया, तुमन काबर झगड़ा होत हे भैया? ए भैया, मत होन झगड़ा हे भैया। एमन तो महाभारत होत हे, अब कैसे करबो? अबे चुंदी पाके फेर बाजू में दम हे। ते मोला डरवा झन डोकरा, वो मोर ग्राहक हे। ले भैया, तुमन होत रहा झगड़ा, हमन जात हन। ले, ले। आ दीदी, ए दीदी, आना वो, आना वो दीदी। लड़ो। भैया, झगड़ा। बाय। टाटा। साला मोर सवारी भगा दे। साला डोकरा ते हरस। बने करी साले, तोर न मोर। डबो डटा रे। लड़ो। न तो वही ना कॉमेडी के ही है। हैं? ये डोकरा कहाँ चल दिस तारा कुची लगा के? ये डोकरा देखे नहीं, मोर दिमाग खराब हो जाथे। घर के चाबी ल धर के रेंग दे। ये रे, किडनैप। ओ हो हो। डोकरा किडनैप हो गया। डोकरा, तब डोकरी फोन लगाओ, पैसा मंगा। वो गरीब डोकरी का पैसा दी। हेलो, कहाँ डोकरा? घर के चाबी ल कहाँ धर के चल दे हस? आय। सुन। सुना। अतिक्या खंड। सुन डोकरी, तो डोकरा किडनैप हो गे, बिलवा गोदाम में तुरंत पैसा धर के आ। हैं? कहाँ गोदाम? अउ काकर पैसा? किडनैप हो गे डोकरी, किडनैप। हैं? का बोलेस? हमर डोकरा खतरनाक हो गे? ओ सीधा साधा आदमी। किडनैप डोकरी, किडनैप। तुरंत पैसा धर के आ, नहीं तो डोकरा नहीं बाचे आज। का पैसा टूरा? का हमर घर खंती खने लाथा, धन गोबर कचरा डाले लाथा, तेम पैसा कहात हस? अगर मोर डोकरा ले एक भी खरोच आइस ना, तोला नीच के रख दूं। लोकेशन भेज। लोकेशन? लोकेशन भेज। मोबाइल पे लोकेशन भेज। लोकेशन भेज। हेलो डोकरी, कल के मछरी साग हे, रंधनी खोली, तेला मत खाबे। हाँ, हाँ, डोकरा, चाबी ल तो तिही धरे डोकरा, वो बसनाहा साग ला कोन खाही? लोकेशन भेज डोकरी, लोकेशन भेज। लोकेशन भेजा गे, देख तोर पासू ला। दे डोकरी पैसा, ले जा तोर डोकरा ला। ए डोकरा तिही राख, मैं घर के चाबी बर आहूँ। ए डोकरा के एक्सपायरी डेट हो गे। मोर वैन में 350 पेट्रोल ला किडनैप करे हो। दे डोकरी पैसा। अरे हट रे बाबा, मोर चाबी मांगन दे, तहन तुमन किसनो करो। ले। डोकरी 300 दे दे मोला, ठीक नहीं होही, बतात हों। डबो डटा रे। ते गलत आदमी ल उचाले रे साले बिल्लू, वो मोहल्ला के पूरा डॉन हे वो। ये वीडियो भी कृष्णा कॉमेडी के बड़े हैं। ए डोकरा, दे चाबी ला। डॉन है मोहल्ला का डॉन। छोड़ ना वो, चाबी मैं देवत हंव, चिल्ला। देख डोकरी कितने चाइनीज अंदर से बाबा। किडनैपर अपने डर गए। किडनैपर के खुद आंखें कान फट गई। हाँ, जल्दी कर दो वो लड़का। अब ये पांचवा वीडियो कृष्णा कॉमेडी के। हाँ, डोकरी भेजवा दे बासी ला। ये का रावण जी दिखत रे। ये बारू। जय राम सर। तोर नाती भर्ती हो गे बारू। मैं जानत नहीं हूँ सर। अरे तो कोन जानही यार? ये डोकरी। हाँ, का हो गे? बोधू भर्ती होय तो नहीं होय वो? नहीं होय हे, वो भर्ती। हाँ, तो का दिन धरत हवो? वो भर्ती नहीं होय हे सर, नहीं पढ़ों कथे। वाह, पढ़ही नहीं, बुलाओ ला। नहीं सर, नहीं पढ़ान, बहुत हो गे पढ़ाई लिखाई। वाह, काबर नहीं पढ़ाओ, काबर नहीं पढ़ाओ? शिक्षा ओकर हक हे, ये चल दे, हंसता है भी ये। हाँ गुड्डू, ते पहला हंस रे, काकर लइका हरस? नहीं वो, मैं फेल हो गया हूँ। ये फेल हो गया कथे सर। अरे तो का हो गे बारू, अगले साल पास हो जाही। ओला त हमन अब्बड़ केहेन सर, ओ टुरा काबर हे, नीच पढ़ो, नीच पढ़ो कहत रथे। आवो, पढ़ावो, पढ़ावो, का करही अभी, लइका मन काम बुता म जाही। मारथे पीटथे थोरे सर। अरे नहीं बारू नहीं, कोई भी के ऊपर हमन अत्याचार नहीं करन, हमन खुद गुरुवार के लइची दाना खुरहुरी बांटथन। हाँ गुड्डू, तोर सर सही कहत हे। नहीं। काला सही कही वो, हमन ला धाव धाव नाश्ता बर भेजथे, टूरी मन ला बने कथे, हमन ला झम झम देथे। ओकर काम नहीं। अबे साले कम मार दे तोला बे। अभी तो मारे हस सर। हाँ सर, मारे तो हस, ओतका बेर नहीं मारे हस, महूँ देखे हँव। हाँ सर, टूरी मन ला बने कथव, टूरा मन ला काबर झम झम मारथव? अरे नहीं बारू, ये साले मन कोंटा म बीड़ी पीथे। ते बेवजह मत बोल सर, मैं कब पिए हँव? डबो डटा रे। देख ले, सामने दिखा दिस अपन। ए, देख तो, देख तो डोकरा, देख तो, ए त अभी मारे चालू कर दिस, हमन अंते स्कूल भेजबो दादा। रावण दिखा है, रावण। मुंह देखिए बच्चा। और ये छठवां वीडियो और लास्ट वीडियो है कृष्णा कॉमेडी। का हो गे डोकरी? इदे, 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 इदे। कनिहा धर लिस का ते डोकरा, एकन पानी घर तनी ले चरा गे। वाह, मैं नहीं लेगा, मोरो कनिहा कुभर धर ली त। अरे टिल्लू, आ तो रे पानी लेग जा घर डाहन। मेरा बोलना। जा ना, तिही लेग ना। टिल्लू। आना लेग जा ना रे, मोर सरवन बेटा। वाह, कोन सरवन? मैं टिल्लू हरों, टिल्लू। हाँ बेटा, हाँ, ते टिल्लू हरस रे। आ ना बेटा, एक कन लेग जा ना रे। जानथस रे, सरवन बेटा ला अपन दाई ददा ला कांवर में बैठार के चारों धाम घुमाइस हे। अगा पापा, वो सरवन हरे गा, वो मैं टिल्लू हरों, टिल्लू। तुमन ला ब्लैक स्कॉर्पियो में घुमाहूँ चारों धाम। साले चड्डी ले के काबिल नहीं हे, स्कॉर्पियो लूँ कहत हे। तुमन गाड़ी मोटर के गोठ ला छोड़ो, पानी लेगो पहली। अरे जा रे टिल्लू, पानी लेग जा। पापा, अभी पानी लेगहूँ, लेकिन बाद में तुमन ला नीपों नहीं लेगहूँ मोर ब्लैक स्कॉर्पियो में। ये दे, ये दे, ये दे। एक ठन मोर कनिहा पीरा, एक तुहार पीरा रे। जा ना रे, पानी छोड़ के आ जा। अरे जा ना बे, डोकरी कलपत हे। नहीं त कलपत त मोर से तने का। ए दई, एको कन तोला दया नहीं लागत टूरा, तोर दाई कलपत हे ता। मैं केहेंव वो, मैं केहेंव तोला, हैं, वो पानी उठा के, ए घर में मोर पैदा ही नहीं होना रहिस हे, दिन रात, दिन रात काम करवात रथो। मोर ममता ला ते मार देस बेटा। दई, दई, दई। चुप बे, बिचारी रोवा दे। रोज के पेट भरथे तेला, जा मना। दई, दई। मोला माफ कर दे दई, आज मैं तोला रोवा देंव वो मोर ब्लैक स्कॉर्पियो के चक्कर में। कुछु नहीं होय बेटा। ये काय वो? देख बेटा, ते आज मोर ममता ल ठेस पहुंचास रे, आज मैं तहूँ ल ठेस पहुंचाए रहतेंव, माफी मांग गेस ते बन गे। मतलब आज मोर बोटी बोटी नहीं बाचतिस का वो? देख बेटा, ते हमरे जगह खात हस, अउ हमी मन ला ठेस दिखाबे त कहाँ बनही रे? नहीं पहुंचाओं, नहीं पहुंचाओं। हर बात ला मानहूँ, हर बात ला मानहूँ। त हथियार ला अंदर रख दो बेटा, कि अउ कहीं बाचे हे। अरे डोकरी, डॉन हे डॉन। तो चलो, ये वीडियो यहीं खतम होथे। तुमन ला वीडियो कैसे लगिस बताना, काबर कि धनेश के वीडियो सात वीडियो रहिस हे और एकर भी साथ छह वीडियो रहिस हे। तो एक से बढ़कर एक हे सब वीडियो, और सब वीडियो नया रहिस हे, पुराना वीडियो भी मोर लिए नया रहिस हे। तो चलो, नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलथन। वीडियो ला लाइक जरूर कर लेना, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेना, ऐसे रोज अलग-अलग कॉमेडी वीडियो देखे के लिए। अभी मैं अपन जो दूसरा चैनल है ओकर ऊपर भी बहुत अच्छा वीडियो शेयर करे हूँ, चाहे तुमन ओला देख सकते हो। फेसबुक पे भी, अगर तुम ये वीडियो फेसबुक पे देखत हो तो फेसबुक चैनल ला, सॉरी, मोर पेज ला, मोर प्रोफाइल ला फॉलो करना, ऐसे ही रोज अलग-अलग कॉमेडी छत्तीसगढ़ी वीडियो देखे के लिए। जय जोहार।